लाख दूंगा, अगली सरकार नू कह मैं 15 दूंगा, तीसरी सरकार नू कह मैं 20 दूंगा। उन तै बूझणिया हो, या जनता उसने 40 लाख दे देगी, उसका छोरा कोई कुर्बान होया मंत्री खातर? गया देश पे बॉर्डर पर लड़न? कोई कोनी गया। अपने गरीब का, किसान का आदमी ओड़ै लड़ै है, ये एक सच्चाई है। बॉर्डर पर लड़ा तो एक जमींदार का, किसान का, मेहनत करके आज देश की रक्षा कर रहा है। और जो मंत्री उनका कोई लड़का सुण्या हाथ ही भाई, उसका लड़का बॉर्डर पर गया है गोली चलाण, किसे का नहीं सुण्या होगा। ये एक सच्चाई बात है। हाँ जी। टड़ा के टड़ा, इस शरीर में जितने भी पुर्जे लगाए, पर सॉलिड लगाए हैं इंसान के। अर फेर यो भी एक सार कोनी, देख, एक किसे की भी शकल कोनी ताई एक सार। देख, किसा कारीगर बलवान है जिसने हमें बनाया। एक सार शकल हो जांदी ना ताई, गड़बड़ हो जांदी। सिलेंडरां ज्यूं धरे पांदे, वो उसका धरया, वो उसका धरया, यो बाबू मेरा, यो मेरा। तो एक उस तै डर के चालना चाहिए। एक भजन बताया करूं मैं ताई, अंग्रेजी के बोल अनपढ़ कै भी समझ में आवे ताऊ, के जगत में कोई ना परमानेंट, तेल चमेली से तू नहा ले चाहे लगा ले सेंट। जगत में कोई ना परमानेंट, काशी घूमो, मथुरा घूमो, घूमो दिल्ली कैंट। अर मन में नाम बालाजी का राखो, धोती बांधो चाहे पैंट। जगत में कोई ना परमानेंट। दो दिन की जिंदगी है ताऊ बताई है। सत्संग में यो मेला मेली का है, इस मेला मेली का में ताऊ मौज ले, रोज ले, नहीं मिले तो खोज ले। सवारी अपने सामान की खुद जिम्मेदार है, जैसी करेंगे वैसी भरेंगे। आणा जाणा लग्या दुनिया में, यो जगत है ताऊ रेस्टोरेंट। कुछ दिन पाछे पाट चलेंगे सभी के तंबू टेंट। जगत में कोई ना परमानेंट। राष्ट्रपति हो चाहे कर्नल जनरल, चाहे हो लेफ्टिनेंट, अरे ये काल सभी को खा जाएगा, ये लेडीज हो चाहे जेंट्स। जगत में कोई ना परमानेंट। सच्ची सरकार है परमानेंट की, मेरी माता बहनों, जिसने सासू ससुरा की सेवा कर दी तो आगे बाट देखियो ना, देखियो ना। मात पिता की सेवा कर दे, गौ ब्राह्मण की सेवा कर दे, ये सच्ची गवर्नमेंट। लालचंद तू इस दफ्तर से मत ना हो अपसेंट, जगत में कोई ना परमानेंट। ताऊ, शांति का दान दे ले के ताई तो घुड़की आ रहा है। कोनी कागज, अब बाल भी इसे उठ रहे हैं, ताई जाणू लुकमा जाड़े पाड़ रखे हैं। तो ये हंसा करो ताऊ जी, हंसना खांसना जरूर चाहिए जिंदगी में। अर नू कहा करे ताई, ब्याह में ब्याह के गीत आच्छे लागे, छठी में छठी के गीत आच्छे लागे, जागरण में जागरण के आच्छे लागे। आज यो सामूहिक कार्यक्रम है, इसमें नू कहेगा ना दादा लख्मीचंद की बात सुना दे, तो वो भी कलाकार है। माता बहनें नू कहेंगी ना चरखले आली तेरा चरखा बोले, वो भी माता जी तैयार पाओगा। एक ट्रेली कलाकार आ रहे हैं, ताऊ तेरी जरूर भड़क काढ़ांगे। देख, सबकी संतुष्टि तो पूरी होना, पाणी ल्यावे, तेरी फरमाइश हो ना ताऊ इब कह दिए वाए, नू कहेगा ना ब्रह्म ज्ञान की जीव कहाँ से आया था, कहाँ जाना चाहो, तो हमारे बीच में राम मेहर शर्मा जी हैं। भजन सुनने ने फरमाइश कर दिए, फिर गारंटी। और फालतू ना बोलिए ताऊ, कदे हम तो चचा चचा मर जावां, वा बात हो जा, मुर्गे की जान गई जहान से गया, खाण आला नू कदे नमक कम है। तुम्हारी सारी पार्टी अच्छा काम कर, पाछे नू कदे सारी रामलीला देख्या, पाछे बोला सीता कौन थी? तो वा तो ताऊ तेरे चरणां में प्रणाम, तेरे बालकां की पार्टी है। पर एक आधा होया करे, हमने टोकणिया ना होने तो, और एक आधा नहीं पावे तो गाम का टोक हो जा। जब हम तो उसने भी ताऊ नू ए कहा करां, भाई यो आड़े है तो इसका खुट्टा बदल दो, नुल्लन ले जाओ। ना नू तो सूं मैं असली, नू कह नकली है के तू। वो नकली सांग में होया करते ताऊ, इब ओरिजिनल आ रहे, तम सांग में देख्या करते ताई, ये बुढ़ड़े देख्या करते, ना जनाना ना मर्दाना, तीसरा खड़दू खाना में। मुंह मटे चाल्या भी नहीं, नहीं करे। इब आपकी अपनी लाडली बेटी आ रही है, कलाकारनी एक से बढ़कर एक, पढ़ी लिखी। लेडीज कलाकारों से प्रार्थना करूंगा जी, वो भी स्टेज पर आएं, उनका स्वागत है। जो भी तीन चार लेडीज हैं, वो कदे सो जा, क्यों नवरात्रे ताजा ताजा गए हैं, थकान में है, तो जल्दी से स्टेज पर आएं, उनका स्वागत है। तो आइए, अगली हाजरी दो दो भजनों की।